देखो, स्पेशल नाम लेबो ना, त बाकी मन सन मार खा जाबो। सब टीम हमरे हरे, सब टीम में हमर खास खास ही आदमी हे। कोनो ऐसे सोचथन ना कि एदे टीम में कोनो हमर जान पहचान के नहीं हे का, त नहीं दादा, कोई ना कोई मिल ही जाथे, त थोड़ा रिस्क लगथे, वैसे नाम बताना। मोर साथ हे सोन के नथनी के फेम, बहुत अच्छा कपल हे। अउ एकर मन के हर गाना में छत्तीसगढ़ के एक अच्छा छाप देखे बर मिलथे। तो आज छत्तीसगढ़ के जो आईपीएल चलत हे, ओकर बीच में हमर मन के मुलाकात होए। तो हमन पूछथन एकर मन के आज जो एक्टिंग के लेके अलग जो माहौल में आज एमन आए हे, ये अनुभव एकर मन के कैसे, मैच देखे में मजा आत कि नहीं? सबसे पहली शालिनी। सबसे पहले आप मन ला जय जोहार। तो मज़ा तो बहुत आत हे, और सबसे अच्छी बात ये है कि ना, ये मैच होत हे, मैच तो अलग चीज़ है, मैच के साथ साथ ना मैच देखे ल मिला, तो ओकर साथ साथ हमला सबसे, हमर जो इंडस्ट्री के जितना भी कलाकार है, चाहे वो डायरेक्टर, प्रोड्यूसर, चाहे आर्टिस्ट हो, सबसे मिले ल मिलत है, ये सबसे बड़ी बात है। तो बहुत खुशी लगत है। अब एक अलग त्योहार चलत, मान के चलो, ये मैच है ना, हमर लिए तो त्योहार है। मैच खेलैया मन खेलत हे, सपोर्ट तको करत हन, और सब अपने अपन घर के आदमी, सबके साथ हमन एक साथ काम करथन, तो कोई एला सपोर्ट करना, ओला सपोर्ट करना नहीं, सब ला सपोर्ट है। जे जीतही तेला बहुत बहुत बधाई, अउ हारही तहू ला नेक्स्ट टाइम खेले बर नया, मतलब, चांस मिलही, ऐसे बोल सकथन। तो बाकी सब अपन है, बहुत मजा आथे, अउ सब दोस्त यारी मिलत ना, मैं तो बहुत खुश हूँ भाई, मोर बर तो त्योहार है यहाँ। सब झन ला जय जोहार। जैसे कि शालिनी विश्वकर्मा बताइस हे कि हमर बर ये त्योहार की, वाकई में सही बात है कि हमर बर त्योहार है। अउ सब कलाकार मन एक मैदान में जुरियाए हवन, सब झन सकलाए हवन, बड़े बड़े सेलिब्रिटी, डायरेक्टर से लेके प्रोड्यूसर अउ हीरो हीरोइन सब झन ये मैदान में आए हो, बढ़िया मैच के आनंद लेवत हे। आज फाइनल मैच चलत हे, अउ हमन दोनों झन एक संघरा पहुँचे हन देखे बर, अउ हमन आनंद लेवत हन। तो वो इतना सारा टीम, इतना सारा कलाकार है, कोई ऐसे स्पेशल टीम जेला अपन सपोर्ट करत हो या कैप्टन? देखो, स्पेशल नाम लेबो ना, त बाकी मन सन मार खा जाबो। सब टीम हमरे हरे, सब टीम में हमर खास खास ही आदमी है। कोनो ऐसे सोचथन ना कि एदे टीम में कोनो हमर जान पहचान के नहीं है का, त नहीं दादा, कोई ना कोई मिल ही जाथे, त थोड़ा रिस्क लगथे। वैसे नाम बताना थोड़ा, नाम नहीं बताना, रिस्क है, मार खा जाबो नहीं तेकर बाद। तो शालिनी, जैसे ये साल अभी लड़का मन के होत हे, ठीक है, अगले साल कोनो अगर हीरोइन मन के या लड़की मन के कैसे मैच रख दिस, त फिर कैसे आप मन इंटरेस्ट लूहू क्रिकेट खेले बर? हाँ, बिल्कुल ले सकथों मैं इंटरेस्ट। बॉलिंग करही है, मैं बोलत हूँ, बिल्कुल फॉर्म भरही है, बॉलिंग करही, बॉलिंग अच्छा करथे, भारी तेज दौड़थे शालिनी विश्वकर्मा, मैं पिछवा जाता हूँ एकर दौड़े में। खैर, ये तो होइस मैच के बाद। अउ आपन का जो गाना है सोन के नथनी, वो जैसे खैर तो दौड़े के बाद आइस, तो फिर ऐसे गाना हा दौड़िस एक बार जब यूट्यूब के प्लेटफॉर्म में आइस, तो एकर बारे में अपन कुछ बोल दो, अपन एक्सपीरियंस अउ कैसे लोगन मन के बीच रिस्पॉन्स मिलिस हे, अउ एकदम उभर के आओ अपन दोनों के दोनों अपन के जोड़ी, एकर बारे में। एकर बारे में ये बोलना चाहूँ कि सबसे पहली पब्लिक मन ला, जो हमर जनता जनार्दन है, तेला बहुत बहुत धन्यवाद। काबर कि हमन सोचे नहीं रहेन कि ये गाना अतना ज़्यादा सुपर डुपर हिट हो जी, अउ best song of the year के अवार्ड हमर गाना सोन के नथनी ला मिलिस हवे, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। काबर 94 मिलियन प्लस व्यू गे हे, 95 चल दिस कहाथे, जल्दी से 100 मिलियन तको चल दिही। एकर बर बहुत बहुत धन्यवाद आप मन ला, हमर टीम ला, क्रिएटिविजन के ऑनर हमर दिग्विजय सर ला, चंदन दीप सर ला, सब ला बहुत बहुत धन्यवाद मैं बोलना चाहूँ। अलग ही खुशी है एकर। आने वाला प्रोजेक्ट के बारे में कुछ बता दो, ऐसे कुछ आपन के अपकमिंग कुछ प्रोजेक्ट होही त? हमर दोनों झन के अभी परबुधिया वाला सॉन्ग जो आने वाला है, क्रिएटिविजन में आही, जेमा सोन के नथनी आए हवे गाना हा, अउ वो गाना ला जैसे एकदम भरपूर मया दुलार दे हव, 95 मिलियन व्यूज तक पहुंचा दे हव, अउ अभी हमन ला अवार्ड भी मिलिस हे, जैसे शालिनी बताइस हे। अउ एकर बाद नया गाना आही परबुधिया गरिमा दिवाकर के आवाज़ में, चंदन सर डायरेक्टर है ओमा, अउ दिग्विजय भैया के टीम हवय पूरा शामिल ओमा, अउ क्रिएटिविजन चैनल में आही ओहा। अउ दोनों जोड़ी फिर आप मन ला देखे ल मिलही, अउ वही पति पत्नी के नोकझोंक, काबर कि हमर पब्लिक मन हमन ला वैसने पसंद करथे, त वैसने हमन आप मन के सामने आथन। तो इसने मया दुलार हमर जोड़ी ला बना के रखू, लेकिन रियल जोड़ी नो हे, रील वाला जोड़ी हे, त रील वाले जोड़ी ला ही मया दुलार बना के रखू भैया हमन के। शालिनी, आने वाला कुछ एक आध फिल्म के भी आप मन के बीच में चर्चा चले रहिस हे, तो कुछ ऐसे कुछ प्रोजेक्ट वगैरह आप मन के पास हे का, कोई मूवी वगैरह के? हाँ, प्रोजेक्ट तो मैं अभी करे हों 3 महीने से, दो तीन पिक्चर तो कर डरे हों। एक डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 करे हों, मोही डारे भी कंप्लीट हो गे, ओकर गाना बचे हे, और दंगल करे हों बिरनपुर, और प्रेम के बंधन करे हों, तो सब अभी फ्लोर पे हे, आही कुछ दिन बाद। काम चलत हे सब में, एडिटिंग वगैरह के काम चलत हे। बाकी गाना तो हमर लगातार रही, ओला नहीं छोड़ सकन, काबर कि वहीं से हमन ला नेम फेम मिले हे, तो हमर एल्बम हमन ले सबसे पहली प्रायोरिटी रखथे हमन मन लिए। एक बार दोनों झन मिल के सोन के नथनी थोड़ा सा गुनगुना दू त मजा आ जाही। चल, बिल्कुल, बिल्कुल, चलो, एक थोड़ा से जीतू गाही, दो लाइन। मैं सिंगर। एक लाइन, एक फेवरेट लाइन कुछ। तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। मेला ले जाना मोला गुपचुप खवा दे, कोको कोला पिया दे ना गा। संग अपन झूला झुला के फिल्म देखा दे ना गा। बहुत बहुत धन्यवाद, इतना रिक्वेस्ट के बाद कम से कम एक लाइन तो गइस हे। अब अगले बार मुलाकात करबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। झुंड में तो सुअर आते हैं। बहुत शानदार जीत की लड़ाई। जबरदस्त। अब ये दोनों बाद में, अभी दोनों अपना मन लेकर बहुत शानदार बढ़ाई, जीत की शानदार बढ़ाई।